ठार अखियुनि जो ठार रब जे दीदार जड़ी भी काग शय न हूंदी। हाणे कुरान जी जेका पहिरीं आयत मूं पढ़ी सूरह यूनुस जी, रब थो फरमाए इन्नल लज़ीन ला यरजून लिकाअना, उहे माण्हू जेके असांजे दीदार जी उमेद नथा रखनि, मुंहिंजे दीदार जी दिल में उमेद नथा रखनि। यूं सब शयूं सोचनि था, पैसो मिले, दौलत मिले, माल मिले, नौकरी मिले, साईं दुआ घुर्जे, नौकरी मिले, दुआ घुर्जे, शादी थिए, पर कॾहिं बि कंहिं फ़क़ीर मूंखां इहा दुआ न घुराई, साईं दुआ घुर्जे त रब जो दीदार। रब जो फरमाए इन्नल लज़ीन ला यरजून लिकाअना, बेशक उहे माण्हू जेके असांजे दीदार जी उमेद नथा रखनि, वरदू बिल हयात दुनिया, दुनिया जी ज़िंदगी में राज़ी थी विया। बस का नौकरी मिली उन्हें ते खुश थी विया, पैसो मिलियो उन्हें ते खुश थी विया, दुकान मिलियो उन्हें ते खुश थी विया, माल मिलियो, ज़र ज़मीन मिलिया उन ते राज़ी थी विया। वतमअन्नु बिहा, दुनिया जे शयुनि ते मुतमइन थी विया। उहे माण्हू वल्लज़ीन हुम अन आयातिना गाफ़िलून, असांजे आयतुनि खां गाफ़िल थी विया, असांजे दीदार खां गाफ़िल थी विया। कॾहिं इहा तमन्ना न कयुनि त रब जो दीदार थिए, बस दुनिया में मसरूफ़ रहिया, दुनिया जी मशहूरियुनि उन्हनि खे मजबूर करे विधो। उलाइक मअवाहुम नार बिमा कानू यक्सिबून, इन दुनियावी अमलनि जे करे अल्लाह तो फरमाए त इन्हनि जी जाइ जहन्नम जी बाहि, दोज़ख जी बाहि आहे। इन्हनि खे दीदार न थींदो, दीदार वारी वाइदे वारी जाइ जन्नत न मिलंदी, इहे दोज़ख जी बाहि में हूंदा, जहन्नम जो ॿारु हूंदा, जेके दुनियावी शयुनि ते राज़ी थी विया, पंहिंजे रब जूं आयतूं विसारे वेठनि। ओ मिठा, ओ मुजादा, भली दुनिया जा कम कयो, कारोबार कयो, वापार कयो, पर दिल में तव्हांखे रब जी मोहब्बत हुजे।